हाँ। अच्छा बात यही तरह जाने के बलिया में एगो पारसना दान गीतकार बारे जिनकर गीत खेसारी लाल जी गौले रहनी मन बिगाड़ देले बारू थी लेके गाना हिट भई रहे उनके लगे ब्यास के सम्मेलन रहे हम गई रही यहाँ के गए रही कमल बास कुंवर जी सुदर्शन यादव जी अरविंद सिंह अभियंता जी अजीत हलचल जी कमलेश देहाती जी सब लोग पहुंचो रहे आज सब लोग के जाने की आधा आधा घंटा गावे के समय रहे इनकर अलाउंस कल गई रंजन यादव जी से आग्रह है कृपया मंच पर आए और 30 मिनट के अंदर कार्यक्रम समापन करिए धोती पहन के अब जाए यहाँ के माइक मिलल तो गावते रह गई नहीं 30 से 31 मिनट भइल तल हम कहनी के रंजन भैया समय हो गई 1 मिनट ज्यादा होता 1 मिनट ज्यादा होइल बंद कर चुप रहो आ तले 31 से 32 मिनट भइल देखो चाचा खिसिया के जूता लेके आ जाने इनका तो मुंह पर चला दे तो मुंह कैसन हो गइल तो मुंह इनका कैसन कर तो हम कहने के बुझा गए समय के महत्व बुझे के चाहिए 31 मिनट के समय मिल 32 मिनट हो गई अब हम सब बैठ जाके इज्जत बात हो गए चुप रहो अभी और गाय कहे के चाचा एगो जूता चलावल है नु आई अब किर बढ़ाई नु तो चाचा दोनों जूता चला दिया तो पहन के अपन घर ही चले ताना में कई बकलोल ब्यास हवे जाने न मालिक तौना में कहते हां तो इधर जूता ना मिली लाठी आइल वाले हमने के श्राद्ध क्रिया में तो श्राद्ध क्रिया जस बात गीत संगीत होके के चाहिए सबसे पहले गाना बजाना के उठानी भजन से करब है माता के नाम पर भजन से शुरुआती करब भाव बाका हे रवा गावा तनी कम बोलो तनी ज्यादा रवा में हमारा में यही अंतर बा हमारा तो बुझाले कि आज ब्यास से दुगोला बा भैया लेकिन आज ब्यास से ना अनिरुद्धाचार्य जी से दुगोला हो ज्यादा कुकुर बोलेला कुकुर गलती ना नो हम एगो नाच दिहनी हो ते कहत रहे कि कछुआ के नाच नाचत रह ना ई जान तनी कौन नाच हो ई रोबोट नाच हो रोबोट देखत हो कम कह दे बनू राजा तो रोबोट नाच हो अरे वो कछुआ कहतनी कि लइका में खी खुदत रहन स त मोर हिलावत रे सुनी ना तो हम कछुआ नचनी हो तो ब्यास के मतलब की जवाब देवे के हम कछुआ नचनी हो तो वो मछरी नचती बेगवा लेके कूदत रे ऊपर नीचे आ वो से ना होई तो हमर कछुआ के जवाब में रहुआ बानर नचती कुछ न कुछ नाच के जवाब देते बाकी इनकर अंगूरी के स्टाइल देखने नु बाप तनी मुनी हम भाव कोई नहीं हां समरजीत कुमार जी जमीन ठेकेदार साहब बनी लाखों लाख रुपए देनी हार्दिक स्वागत बा बाकी भजन के भाव बा का मुरारी जी अब आई हमनी के बारी मुरारी जी अब आई हमनी के बारी
लजाइल बा अरे मौगे हवा साफ पुरस्कार दिल बने भैया हाँ। लोग हार्दिक हार्दिक दा हाँ भाई ऐसा तो ईमानदार के हो जितना मंडली में पैसा गिरल सब दे दलोगे ईमानदारी से देखो एगो ही इन अकेला भाई कैसन मारन के रुपया गिरल बा तो उठा के देता रहा हाँ एगो हाउ कैसन में रुपया गिरत तो नचनिया के रुपया उठा के बगली में अरे ऐसा आदमी के कोही फूट जाई कोही गीत संगीत तो बाबे हाजी देखी इज्जत ला मरेला नचनिया गलत जानते नहीं हथौड़ी लेके लकड़ी लेके का करत नहीं अरे जा एक और परछाई बा परबन तो तोर कोढ़ी फूट जाई अरे लाज न हवा तो डरो न हवा इनकर गीत संगीत कैसन बा चाचा ऐसा देखम के गांव में भीख मांगे आवेला लोग ना तो एगो ओरिजिनल विकलांग होला लोग आ एगो जे देखम के उजर बंडीज बांध के आ रंग गिरा के अच्छा आ तब विकलांग बनेला लोग आ उ कौन गीत गावेला लोग है ना हटा उ कौन गीत गावेला लोग अरे अरे करम से अरे करम विधान अरे बाप रे बाप ए माई रंजनवा कोरिया के खाए ला देगा करम से अरे करम विधान आहो खेला रे खो ए माई एगो रंजनवा कोरिया आ गया उससे खाना दे दे माई सिंहेश्वर बाबू की तरफ से लाखों लाखों पुरस्कार बा हार्दिक हार्दिक काले का टटका रोटी हुई तो दे दो हो बाबू धनिया भोजपुरी में मुर्गी के गोली भैया आ जवानी में चुरकी के अब भैया घर में भुरकी के अलगे बात बा नासा में सुरती के औजार में खुरपी के अब ब्लाउज में खिड़की के रहे तो ठंडी आ गई बड़ी हमारा सरोज बाबू दीघा नक्टा निवासी उमेश राय जी के संधि साहब बानी अहे के देन बा कितना भगवान रूपी श्रोता से दर्शन करवले बानी हम चाहब के तनी चल एगो पुष्प के हार से स्वागत करी लाखों लाख रुपया देले बानी अच्छा ओही जा खार हो जाए चल पैसा मत दे दौड़ो नहीं अरे पैसा नहीं खे देवे के काम एगो और फूल बताओ तो वहां के संधि साहब बानी उमेश राय जी उन्हों के स्वागत करतनी हम तनी खड़ा हो जाए दे खड़ा हो दे कुछ प्यास के जय हो मित्र वालों के बना के रखी यही तरह राजा दशरथ जी के आ जनक जी के जन समधियाना प्रेमवर वालों में प्रेम बना रहा तब वही जे देखी नचनिया के क्वालिटी नचनिया बोलैले बने त क्वाल कलाकारी दिखाई आना त ई गावत लगे अरे इनको ना देखला हा इनको नाच जय हो उ फेर में बिया कि कब हम नोच ली ई बेया जी के नचनिया के नाच के कमाल रखो हां इनकर नचनिया के केंगो अरे वो खोजवंती है खोजवंती तो नचनिया के कलाकारी यही जबा मुर्गी के भाव पहले सादा मुर्गी लगी देखो नचनिया देखो कहां तक उधर सादा मुर्गी लगी कहे के भाव बाका का तो गोमत मारी सादा बा अब करे के रोलिंग हां चक्रधार हां जे के बिरहा में लोग मारेला हां आरा बक्सर बलिया में मारला हमने के सादा रहला जो हमने के क्षेत्र में मारल जाला लेकिन एकरे के रंगीन चक्रधार वो बक्सर में बिरहा में ऊ में मारल जाला कैसे हां बाका कि गोमत अरे जिया नचनिया जिया जीवन में तारा कहियो गैस ना हुई इन नचनिया भइली इनकर नचनिया मार दे तो कैसे होई हो कैसे एक बार नचनिया मार तो कैसे होई कैसे बाकी रे भैया तार भाव देखो जानो हम तो तनी मुनी हंसे वाला कॉमेडी कोई नहीं हां आ यहां के हाय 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 हाय
आओ तो कान खुला है, बुझा सामान ले लो। गहकी खोजता रे न बुझा तरह कि हमरा से 20-12 भैया हम तो तने गमछी ओढ़ के कमाल कोई हो। हाँ अच्छा तू खुली आँख दिखा दे। अंगूरी इतना बढ़िया कमाल माने चबावत रह। हाँ हई अंगूरी इतना बढ़िया छोटका चबावत रह। अरे वो खा जात हुई गोमतम ऋषिके अरे नारी अहिल्या पत्थर से कोई देनी नारी मुरारी जी पत्थर से कोई देनी नारी। हमारा राज डीजे भैया के तरफ से पुरस्कार बा। हमारा बड़का भैया नमो भैया रंजन यादव भैया पुरस्कार देंगे। HID फिश मार्केट कलकत्ता के धरती से रुपया मिला था। हार्दिक हार्दिक अभिनंदन। होली होली भैया कलकत्ता के रुपया लागत नहीं थे। समरजीत कुमार भैया जमीन ठेकेदार लाखों लाख रुपया दिले बनी। कलकत्ता के रुपया तनी आउट तनी बढ़ा के आवे। हार्दिक स्वागत अभिनंदन बा। सेबरी जी के अरे झूठ नहीं रखा के धन धन कोई नहीं बुढ़ारी बुढ़ारी जी धन धन कोई नहीं बुढ़ारी बुढ़ारी जी अब यही होनी के बारे